करा गिरत हे भाई, करा गिरत हे। बहुत लग गया भाई। ये तो लैपटॉप भी है। ये तो हमर घर के जादू बहारत हे भाई। ये पेड़ ह पूरा गिर गए हे और तार भी। राम राम संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो, आप मन ला एक ठन इंटरेस्टिंग चीज दिखाओ, ठीक है? ए दे भाई, ये अपन म खुद से अंडा बनाथे। ये अच्छा, अरे भाई साहब, वो खतम कर दिस आए से पहले। ये दे, खतम कर दिस भाई ये। भाई हमन मतलब ब्याह नहीं करन, मतलब अंडा नहीं मिले भाई हमन ला। मोला अपन डेली लाइफ के प्रोटीन इनटेक पूरा करना है भाई, और कुछ नहीं। तो ये भाई उसने बहाना में तो खाते रही कुछ भी अपन पैसा के। अब बहाना नहीं भाई, ये चीज भी देख सकते हो तुम, मतलब एती का कैमरा थोड़ा देख, मैं देख, ये नाइंसाफी हो। कैमरा दिखा थोड़ा। मोर दोनों नाइंसाफी होथे। कैमरा दिखा एती थोड़ा सा। अब ए मानत होते हैं फिटनेस वाला भाई। 1000 के सामान लाया हूँ भाई, तो मैं कैसे का बोल सकता हूँ? सिर्फ अंडा ही नहीं जरूरी, बाकी चीज भी जरूरी है। और ये ला सिर्फ मोर बर नी, घर के मन भी खा सकते। ये बाकी चीज सिर्फ मोर बर। तो संगवारी हो, अभी आगे हूँ मैं बाड़ी में, और ये हरे भिंडी, ये में दवाई छिड़कना रिसे, काबर कि ये छोटे छोटे कीड़ा लगे हैं और फूल मन ला जैसने मतलब पूरा खतम कर देथे ये। एकर बर दवाई लाए हन, मतलब भाई ह लाए गे रिसे कोमाखान, तो ये में छीटना है। और ये तरफ अभी लगे सब्जी मन ह, अभी लगे नहीं है। खेत के जस्ट काम खतम होइस, ओकर नाम से ये बाड़ी के काम चालू हो गए है, साग भाजी लगाना ऐसे करके। खबू भांचा, ये भाई, हमर मन के जैसे नाम लेथे ना, ताने रोए चालू हो जाथे। अभी नहीं बड़े पापा घर फल्ली तोड़ई चलत हे। ना रे नहीं, मोर पापा के नाम लेत ले अबर होथे देख हाथ मला। नाना तो नाना, नाना। नाना तो भाई यार, कई हवा तूफान चालू होने वाला है, बिजली लपकना जो भी है सब एक साथ होते हैं। मौसम पूरा खतरनाक। और ये तरफ देखो भाई, आज सुबह बस बइला मन बर चारा लाने रहे और कहाँ हो गए और पानी ऐसे गिरत भाई, करा गिरत है भाई, करा गिरत है। बहुत लग गया भाई, बहुत लग गया पूरा मोबाइल के भी। अब मोरा भी पानी कई तबाही गिरत है, ये खतरनाक नज़ारा भाई, वाट लग गई। मैं पूरा भीग गया हूँ, पूरा भीग गया हूँ टोटल यार। वो पैरल तो बद रहे पूरा टोटल मैं भीग गया हूँ। और ये धार लाम के मतलब ये गर्मी के अतना पहली पानी हरे, जय पूरा का बोल सकते हो यार, जो बइला मन बर चारा लाए रहे ना, वो पूरा भींग गए है, और जो खेत में सकले रहे वो भी पूरा टोटली भींग गए है। और धान ये, एमे आज करा पानी गिर रही खतरनाक, खतम, ये लोग भी खतम। तो भाई पानी अभी थोड़ा कम हो गए है, ये तो लपकत भी है, कई खतरनाक हो गए। लपकना गर्जना चलते थे, अभी फिर सो गए हूँ ऐसे भी। ओकर नाम से घर जात हूँ मैं। तो भाई अभी पानी बंद हो चुके हैं और आप मन देखात हूँ जादू, ये तो हमर घर के जादू बहारत है भाई। मतलब पानी गिरना तो ये जगह पूरा खराब हो गए है, जान सकत हो। मतलब जो बाहर बाहर के हवा तूफान में आथे ना भाई, अभी पानी बंद होए के बाद एक ठा शॉकिंग चीज देखे मिल गया है। ये पेड़ ह पूरा गिर गए है और तार भी, पेड़ के साथ तार भी गिर गए है। 2-3 दिन शायद लाइन बंद रही, ऐसे लगत है, काबर कि ये तार के ऊपर सीधा ये पेड़े ह गिर गए है। तो अब बिजली विभाग के मन आही कि नहीं आही, का पता, देखथन यार। तो भाई साहब अभी लगा दा रहन बिजली विभाग में, ओकर जो भी यहाँ फील्ड में काम करथे ना, ओकर मन करा, तो वो बोलिस कि हाँ बंद कर देबो और थोड़ी देर के बाद बना देबो आके, ऐसे करके। तो देखथन कितना समय बनही भाई, अब जो भी हो बनना चाहिए, काबर रात के लाइन गोल हो जाही तो फिर दिक्कत हो जाही सब झन ला, मच्छर चबाही गर्मी वर्मी में। तो संगवारी हो, अभी आ गए हूँ हमारे घर के छत में और यहाँ से कई तगड़ा दिखथे ये तीर तुखार के पूरा नज़ारा, ठीक है, दिखा दो आप मन ला। ये भाई ये, और ये तरफ पूरा खेत खार है ना, जितना भी खेत खार है वो ये तरफ है। और जो हमर गांव के बस्ती जो लाइन है ना, वो एक लाइन में बने है ऐसे सीधा। तो संगवारी हो, मिलथन अब नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय।